भैया टीजर आ गाना ऐसा होगा कि चाहिए कि लोग के मन भा ले। सेम काम कैले बड़न उषा फिल्म्स और पावर स्टार पवन सिंह। टीजर देखला के बाद पूरा मन भक्ति विभोर हो जाता ना, तो केहू केहू तो ऐसा टीजर आ गाना देता कि देखला के बाद लागते नहीं के कि भक्ति गाना। अब पावर स्टार पवन सिंह के पिछलका गाना देख लिया लो, ए भोले बाबा। ऊ तो गाना माने ओकर कोनो जोड़े नहीं खे, लेकिन एगो और गाना के टीजर आप लोगों के बीच आ गइल बा, जवना गाना के नाम बा चूड़ी हरी हरी। आज टीजर देखला के बाद ही लागता कि गाना जौन बा उ कितना भक्तिमय हुई। भले गाना में जीजा साली के लेकर बा, हंसी ठठोली पर गाना बा, लेकिन गाना कितना भक्ति बा, ई भक्तिमय बा, ई आप देख सकत नहीं। कैसे कि पावर स्टार पवन सिंह बोल बम के सीन में मतलब कि कांवर लेके जाए वाला केहू केहू तो ऐसा करता कि वीडियो में बजट नहीं लगावत, चुपचाप मैरिज हॉल के सामने खड़ा हो गई नहीं, ओकर वीडियो शूट करनी और ओकरा के एडिट करवा के डाल देनी। लेकिन भक्ति वाला फील, भक्ति वाला चीज डालत केहू नहीं है। ठीक बा, आजकल भक्ति आ लोकगीत में कोनो फर्क नहीं रह गई, लेकिन पावर स्टार भैया नाम ऐसे ही नहीं पड़ा है और ऐसे ही बंदा इंडस्ट्री पे राज नहीं कर रहा है। एकदम कमाल के टीजर दिले बड़न। टीजर देखला के बाद आप लोगों के पता चली, अभी तक आप टीजर देख ले लो के। अब बाकी आपके बता दी कि गाना जौन बा काल रिलीज होता उषा फिल्म्स चैनल के माध्यम से, और आप लोगों के 6:15 में गाना देखे के मिली। आप पावर स्टार के गायकी के तो कोनो जोड़ा नहीं है, बाकी साथ में शिवानी सिंह भी गईले बड़ी, आस्था सिंह में काम कैले बड़ी। आशुतोष तिवारी के लिरिक्स के कुछ कहला के जरूरत नहीं है, हम तो बहुत पहले एक बारे में वीडियो बना दिले बानी। दू तीसर का वीडियो हमारी टीजर रिव्यू। भैया टीजर जौन बा एकदम माने कमाल बवाल बा। टीजर में कोनो दू राय नहीं है, एकदम भक्ति वाला फील देवे वाला टीजर बा। ए बा आप लोगों के का राय बा, आप लोग कमेंट बॉक्स में जरूर बताएं कि आप लोगों के जौन बा वो टीजर कैसा लगल। हमरा तो मतलब स्पेशली टीजर जौन बा बहुत अच्छा लगल। अब टीजर ऐसा तो गाना कैसा हो सकता है, कैसे कि गनवे में से काट के लगा जाला, टीजर में सब कुछ दिख जाता कि हाँ इनमें का होता। पावर स्टार पवन सिंह कांवर लेके बोल बम जा रहा बड़ा, वही टाइप से ही मतलब जीजा साली के मैटर दिखावल गइल बा कि चूड़ी हरी हरी, मतलब कि हमरा के हरी हरी चूड़ी लेके आए, यही टाइप के गाना हुई। शंखा वाला पिछला साल मंगैले रहने बड़ा चूड़ी मंगावता रहा हमारे पावर स्टार पवन सिंह। बाकी आप लोग के क्या राय बा, आप लोग कमेंट बॉक्स में जरूर बताएं। हम मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।